नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज आप सबके एगो गाना बतावे जा रहल बानी जौन गाना लिख देले बानी लव सॉन्ग ह लेडीज जेंट्स दोनों आदमी के बावे। और ये गाना जेकरा भी पसंद पड़ी आप सब गा सकतानी, एको रुपया चार्ज ना लगी, एकदम बेहतरीन गाना बावे। और हम ही चाहतनी जे छोटा बड़ा कलाकार जे भी बा ये गाना गा सकता और कोनो दिक्कत होई गाना में तो हमारा लगे रउआ लंग फोन कर सकतानी जौन नंबर बा 99 345 29 9 12। तो देखी गाना के अब स्टार्ट करतनी हम, आप सब सुनी। चली स्क्रीन पर हम लगा देतनी जौन गाना पाना में लिखाइल बा और आप सबके मुखड़ा सुनावे जा रहल बानी ताकि कोनो दिक्कत के ना कोई गा के हम बता रहल बानी कि के लेखन गावे के बा। देखी के लेखन गावे के बा कि तहरा रूपवा के भइनी पुजारी नु हो, खोल द हमारा ला दिल के दुआरी नु हो तहरा रूपवा के भइनी पुजारी नु हो, खोल द हमारा ला दिल के दुआरी नु हो। कबा फायदा तोड़ पहिला के, फिर लगी कही लव यू बोल द कामना बाल जइला के, लव यू बोल द कामना बाल जइला के। जैसे लइका के रहल तारा रूपवा के भइनी पुजारी हो, खोल द हमरा ला दिल के दुआरी नु हो, ई लइका के शब्द। आ लइकी कहती है लव यू बोल द कामना बाल जइला के। ठीक बा, स्क्रीन पर सब बता दिए कौन लेडीज के ह कौन जेंट्स के ह। अंतरा सुनावे जा रहल बनी, अंतरा में भी लेडीज जेंट्स के बा। ठीक बा। अरे यही दिनवा के रहे हमके इंतजार हो, मन मन करी हम तो तहरे से प्यार हो। माने लड़का के बा यही दिनवा के रहे हमके इंतजार हो, फिर लड़की कही मन मन करी राजा तहरे से प्यार हो। ठीक बा। यही दिनवा के रहे हमके इंतजार हो, मन मन करी राजा तोहरे से प्यार हो। फिर लड़का कही शुक्रिया हमर भइला के हो, शुक्रिया हमर भइला के। लव यू बोल द कामना बाल जइला के, लव यू बोल द कामना बाल जइला की। थोड़ा गाला हमार खास खसा तक खांसी हो गइल बा। तो चलिए एगो अंतरा एगो मुखड़ा आप सबके बता दिले बानी, आप सब मने जनिए गौले बानी वो लेखन आप सुन के ये गाना गा सकतानी। ओकर बाद पाना में लिख के स्क्रीन पर दिया जाई जौना के देख के भी गा सकतानी। ऐसे एगो मुखड़ा बा एगो अंतरा बा। आ लास्ट वाला अगर अंतरा चाहिए पूरा गाना फुल चाहिए तो हमारा लगे रउआ सब कॉल कर सकतानी, हम फुल गाना रउआ सबके दे सकतानी। चलिए भैया, अगर ये हमार गाना अच्छा लागल होखे आप सबके तो इस चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, शेयर करी ताकि आप सब आगे भी शेयर करें तो जे भी छोटा बड़ा कलाकार बा हमसे जुड़ी और हर रोज ये चैनल पर एगो यूनिक मैटर लोड होई। तो हम चाहते हैं कि जे भी कलाकार बा ओकरा के शेयर करे ताकि हर कलाकार के लगे पहुँचे। और गाना रिकॉर्डिंग कराए होके तो हमारा लगे खुद हमारे स्टूडियो हुआ बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर बाजार, गोपालगंज, बिहार। जमुना के नंबर बा 99 345 29 9 12। स्क्रीन पर दिया जाई मोबाइल नंबर। चलिए नमस्ते प्रणाम।